हैं ब्याह नै, अर कितनी भागवान सै, 2 महीने का बालक सै पेट में इब। माँ, या तो खुशी की बात सै, अच्छी बात है, पर इसे बोल तो ना बोले। ए तो या खुशखबरी तू भी सुणा दे हमनै, बोल क्यों ना बोलूं? माँ, वा तो उस भगवान के हाथ में, जब झोली भरेगा, जब भरेगा, इसमें मेरा के दोष है? दोष तेरा कोनी, दोष तो यो मेरा सै। बेरा नी कौन सी घड़ी में तन्नै उरै लेके आई थी मैं। निर्भाग तू, बांझ किते की। मरै भी कोनी अर लिकड़ै भी कोनी इस घर तै। इब भी मेरे स्यामी खड़ी रहोगी के? बेरा नी कौन सी माटी की बण रही है। बेकार ना हो तो। सुनो के? हाँ, सुणा दे। प्रिया का फोन आया था। अच्छा। हाँ, आण लाग रही है आज वा। अच्छा। और? बहुत बढ़िया। और के, कई दिन हो गए छोरी तै मिले। ठीक सै। अच्छा, बणा दिए हलवा हलवा छोरी खातर। बणाऊंगी, क्यों ना बणाऊंगी? अरे इब तो बालक भी सै पेट में। चलो, परमात्मा की दया सै भाई, परमात्मा सुण ले टाइम पे। इन बहुआं के ना। बहुआं का के, एक ही बहू सै। कदे खुशखबरी सुणाओगी के? बेरा कोनी कद सुणाओगी। सही में मेरा तो आप जी दुखी पावै है, देखूं जब इसनै। कोई बात नहीं, उसके के हाथ की बात सै, भगवान की माया है। कोई बात ना के, एक ही छोरा है, जे इसतै किमे औलाद ना होगी तो के फायदा? थारै नू भी कोनी कि भाई इसनै तलाक दुआ दो और दूसरी लियाओ। किसी बात करण लाग रही सै, अच्छी बात करे, गाम राम आले के कहेंगे? कहण दो, खाण नै ना दे के जा गाम राम हमनै। बावली बात नहीं करे यार, ते लुगाई आली, सुणगी? मैं लुगाई हूँ तो लुगाई जिसी बात करूंगी। देख स्याणी, सुण मेरी बात ध्यान तै, या है भगवान की लीला। कदे बालक का नसीब होगा, जब ये होगा। म्हारा नसीब भी इतना बेकार सै, बेरा नी कौन से खोटे कर राखे हमनै, और इसमें भगवान के करेगा? या कलमुही म्हारी छाती पर ल्याके बिठा दी थमनै। इसी बात नहीं करया करते, या भी किसी की बेटी है, और भगवान कदे न कदे इसकी भी सुणेगा। हाँ, कद सुणेगा? मेरे मरे बाद के? मैं भी नू सोचूं हूँ, जिस तरह लुगाई अपने पोता पोती नै खिलावै ना, मैं भी नू ए खिलाऊं। सोचूं तो मैं हूँ, सोचे तो होगा के, नू बता दे ले। तो फिर मैं कहण तै भी गई के? अर कहूँ हूँ राह सिर की बात, थमनै बुरी लागै है। घणी कलह नहीं करया करते घर में, घणा धंधा बणा अच्छा कोनी होंदा। मैं कलह कोनी करती, जो मन्नै चीज चाहिए ना, वो चाहिए, बस बात खत्म। मैं ल्या के दूं किते तै, बाजार में मिल जाएगी। रहण दो, उल्टी बात आई जा है। उल्टी बात आई जा, उल्टी तो तू करण लाग रही सै। कौन कौन चाहे उसकी गोद भरै, बहू के पीछे पड़ी रहेगी, चुप रहा कर। पी ले राजू, आओ ही बताओ का। बाबू। हाँ बेटा। के करो सो आड़ै? कितने गया था? मैं तो खेत कान जाके आया बाबू। अच्छा। हाँ। अरे वो तेरी माँ कलह कर रही थी भाई। के कहती बाबू? लोग है, बहू गेली पड़ी रहे 24 घंटे भाई, बालक कोनी होंदा, बालक कोनी होंदा। तू एक काम करे ने। हाँ बाबू। भगतू धोरै चला जा एक बार। और भाई किते बूझा बाझा पड़वा ले। के करां बाबू, बूझा में के बालक होंगे? माँ भी अच्छी बावली सै। बेटा, कोई पितर पितरां का धरना हो, कोई सो भूल रहे हो आप ही। ले बाबू, इसा काम हो रे, लुगाइयां तन्नै बेरा है। देख बाबू, मैं तो इन चीजां में विश्वास कोनी मान्या करूं, बाकी तू कह सै ना, तो मैं चल्यो जाऊंगा। अरे विश्वास तो मैं भी कोनी करूं, लेकिन करूं के भाई, वा कलह कर रही थी, थोड़ी देर पहले उठ के गई है। ले बाबू, तू कह तो मैं जा आऊं भगतू कन। हाँ, जा आ बेटा एक बार। ठीक सै तो बाबू। तावला बावड़ गया ये। बस यो गयो और थोड़ी बार में आ जाऊंगा। हाँ, एक रोटी बना के खा ली अपना। ठीक बाबू। ले भाई। भाई राजू, के बाबू ने कह दी, जाना पड़ेगा। लुगाइयां काम है, और मानना पड़ेगा। भगतू। आ जा भाई, कौन से? राम राम। राम राम भाई। भगतू, एक काम आया था जी। बोलो। बोलूं के, मतलब बाबू ने घाल्यो है। अच्छा। Our new कही सै भगतू कन चल जा, वो बूझा करे है। तो म्हारले घर की किमे देख के बताओ, दिक्कत हो रही सै। बतावां ए भाई, किमे ल्याया भी है के घर तै? मैं तो मेरे बाबू घाल दियो और मैं आ गया, मैं तो किमे ल्याया नी, न्यू ही बता देगो। तू चल जाइए, बूझ के बता देगो। के अड़चन है इसी? अड़चन तो बालक ए कोनी होंदे। अच्छा। हाँ। टाबर कई दिन तै आणे जाणे हैं? कई साल होगे, 6-7 साल होगे ब्याह ने। इब ताईं कोई बालक की आस कोनी हुई सै। तो बालक तो हो जाएगा भाई। हो कित जाएगा? हो जाएगा, कोई बंदोबस्त करना पड़ेगा घर का। कोई दिक्कत सै के? हाँ, घर की दिक्कत पावेगी कोई, घर का बंदोबस्त करना पड़ेगा। तो तेरे उसका किमे खर्चा पाणी भी लागेगा। कितना के खर्चा लागेगा? भाई, 11 भी लाग जाए, 21 भी लाग जाए, इसमें जो सामान आओगा वो खर्चा के हिसाब तै लाग जाएगा, उसका हिसाब देख लेंगे। मतलब घर का इलाज करना पड़ेगा? हाँ, घर का इलाज करना पड़ेगा। चलो ठीक सै, तो मैं बता दूं मेरे बाबू नै। मेरे बाबू आप तै मिल के जागा फिर। ठीक सै भाई, भेज दिए, तेरा बाबू आ जाएगा। ठीक सै, ठीक सै। यो किसो भगत सै? आड़े बैठे बैठे बता दिया ने तो। देवर आ गए, कौन गयो? स्याणा, हाँ। के करां इब? माँ भी बोली सही सै बोले है, नू कह तेरा कोन्या होया, तू नू है, तू बांझ हो रही है, अर नू कह मेरी छोरी को हो गया। के करां स्याणी, ये बखत के बोल सै, अर ये सुणने पड़ेंगे अपन, अपने कर्म सै। देख, कोई दूसरा कह नै तो मान लिया, लेकिन माँ भी इसी बात करण लागी, भीतर तो मेरा भी रोवै सै, पर के करूं, उस मालिक के घरी कोई दया नहीं। हे मेरे मालिक, मेरी भी झोली भर दे तू। पर इतना छोटा मन ना करे, भगवान जरूर सुनेगा अपनी भी। न्यू कह करे, अच्छे कर्म करे, किसी का बुरा कोन करया। माँ सै, कोई बात कोनी, बूढ़ी लुगाई सै, हो जाया करे कई बार, वा भी बेचारी न्यू सोचे है, मेरा पोता हो जाए, मैं भी खिलाऊं। वा भी अच्छा ए सोचे है, लेकिन समझूं हूँ, माँ कई बार बहुत गलत बोल बोला है, पर के करना, उस भगवान ने अपने कर दी, इसे सुननी पड़ेगी। लेकिन तू टेंशन ना ले, मैं भगतू कन गया था, बाबू भेजा था, उसने 51,000 रुपये, 21,000 रुपये मांगे, घर का इलाज करेगा। मैं कोन लुटाण दूं रुपये तने, इब की बार उसने रुपये दे दिए ना, मैं फांसी खा के मर जांगी। हे भगवान, के करूं, बाबू न्यू कह उसकन चल जा, तू न्यू कह मैं फांसी खा जांगी। मेरी जान आ गई मरण में, मैं कित जाऊं इब? तो मैं भी तो घर ने माँ की सुनू हूँ। माँ सै, के करां, बूढ़ी लुगाई सै, सुननी पड़ेगी। वा भी न्यू सोचे है खुशी आ जाए इस घर में। ठीक सै। अर तू छोटा मन ना करे, मैं जाके आऊँ एक बार बाबू कन, बता दूं उसने, ना वो छो में आओगा। अर रोटी पाणी खा लिया कर, सारी हाण ना रोए कर। ठीक है। हाँ, सारी हाण दिल में बात को लेकर ना माँ की, माँ सै बात, बूढ़ी लुगाई, कोई बात कोनी। चलो कह दी सो कह दी, अच्छे दिन आवेंगे अपने भी। ठीक सै, चल मैं जाके आऊँ फिर। के करूँ, कित जाऊँ मैं? मैंने रोटी तो बनवा दी है बहू तै, अब न्यू करियो। माँ। ए प्रिया। प्रिया, आ गया मेरा बेटा। आ गई बाबू, ठीक सो? हाँ, बढ़िया एकदम बेटा, ठीक। बढ़िया। बैठ जा। बाबू। हाँ बेटा। तू यो होका नहीं छोड़ा भाई। बेटा, यो तो मेरे मरूंगा ना जब छूटेगा। सुन गई, होका बेटा, तेरा दादा ही सिखा गया था। हाय, बेरा ना, मेरे तो गैस बनन लागी। एक तो इसने मेरे शामी धर दिए बाबू तू। किमे भी खाऊं ना, डकार आए जा खाटी खाटी। ए, इन दिनां में नुए होया करे। और बताओ बाबू, ठीक सो थम एकदम? हाँ, बढ़िया बेटा, बता के बनवाऊं आज? के खाओगी बता? माँ तो बताई तो थी, माँ तेरे तो कही थी भिंडी की सब्जी बनवा दिए। बनवा राखी है। फिर ठीक सै। बस बाबू, और तो किमे ना, घर का ही बनाया भावे है, बाहर का तो किमे खा लूं ना माई, तो मेरे उल्टी पड़ जा है। बेटी, बाहर का किमे खाया भी ना कर, जूस और फल खाया कर बस। ए, लिया साइड दी। बाबू, हाँ बेटा। फ्रूट खा लियो बस। छोरी तै दूर रह, समझ गई? ले मन्ने दे, ले बेटी। माँ, इतना ठंडा पानी है। आए बेहूदी, तन्ने नू कोनी बेरा, ठंड का टाइम सै, ठंडा पानी नहीं देना चाहिए। हाँ बेटा, थोड़ा गर्म कर लेंदी। इतनी दूर तो हूँ चाल के आई है छोरी, आंदी है ठंडा पानी पिया दिए। माँ, इब ले आऊंगी गर्म करके। इतनी अकल कित सै इसमें? बेरा ना, दिमाग कित जा रहा है, बेलखणी का। चली गली ना पड़ा घणी, ठीक सै। के बात माँ, ठीक ठाक कोन रहती के? कित ठीक ठाक रह सै, तन्ने बेरा कोनी इसका? ठीक सै, फिर इसने नू तो सोचनी चाहिए बाबू कि मैंने इन तक के खुशी दी है, करया ही के है इसने आज तक इस घर खातर, फिर भी राख रहे हैं, उरे पड़ी है कम सै। अरे इसका खुशी ही कोनी, तेरा पेट में बालक है। मैं गाली देण लाग रही सै, बेरा मन्ने इसका। मेरे ऊपर तो ना दांत बजाइयो। ए, मैं तो कित्ते ना बजाती, अरे इसका भरोसा सै ही कोनी मन्ने तो। ये छोरी नाम भी क्यों सुनाण लगी? बाबू, बना ले, खा ले। तन्ने करी सै या सारी डील ना, शुरू में बेरा पट गया था इसका, दूसरा ब्याह कर लिया यार भाई का। बेटा। अरे ये कित्ते के कोनी। बेटा, एक बात बेटा। सुन मेरी बात, वा भी पराई जाई है बेटा। बाबू, पराई जाई सै तो बेटा ने क्या खातर ब्याहवे हैं? घर की वंश बेल बढ़े, घर का नाम आगे चाले, इसे खातर तो ब्याह शादी करते होंगे। बेटा, किसी बात करे सै? बाहर के मुंह दिखाऊंगा, पंचायती आदमी हूँ मैं, ना दूसरा ब्याह तो मैं कर देता। अर इब तेरी उम्र के आदमी ना पोता पोतियां नै स्कूलां में छोड़ण जा है, जद इज्जत कित चल गई, नू बता, तू घर में भीतर बड़्या लुक्या रहे। बेटा, जी तो म्हारा भी घणा ए करे है, लेकिन जोर तो कोनी चाले। मेरा ना वो। आए, तेरे तै कै बार समझाई है, छोरी तै दूर रह ले। माँ, मेरी परछाई इतनी बुरी है, ते मेरे हाथ का पाणी यो भी मत पीण द्यो। कम बोल, किमे घणी बोलण लागी। भाभी, नू देख ले, इन्नै इस घर में राख के तू तेरे ऊपर कितना बड़ा एहसान कर राख्या है। बेटा, पाणी पी ले। पी लिया पाणी। एक तो सौ कमी है इसके भीतर, अर ऊपर तै इतना डिठोरा। ले माँ। ठीक सै, ठीक सै। छोरी आई है, ये बणवा दे खाण नै। चाल जा। भाई कित जा रहा है? बाहर गया था भाई तो। के करे बेचारा? कही तो थी मन्नै उस टाइम। घर में जी लाग गया करे के, हैं? बालकां बिना किम्मे कोनी दिखे घर में। हे माँ, छोड़। सब कर्मां की बात सै बेटा, म्हारे भाग में औलाद कोनी। रहण दे बाबू, आदमी आपके कर्म खुद लिख्या करे। ना, एक छोरा सै, हैं? बता, नू अच्छा थोड़ी लागे है। अरे, एक बालक तो होणा चाहिए छोरा के, किम्मे भी कोनी, बता। तू नू जी ना फूके, कोई बात ना। बता दे ना। मन्नै तो सोमबीर तै नू कह दी थी भाई, किते कोई अपने पितरां की हो रही हो, किते और हो रही हो, तू पूजा सारी धोक पूजा करवा दी मन्नै, मैं तो हार ली कती। ए माँ, ठीक सै, इतनी ऊंची ना बोले, बाहर तक आवाज जावे। ले, मैं आराम कर लूं थोड़ा। कर ले बेटा, आराम कर ले। तो और किसका आगे रहूं? हैं? उसका ही शायद जी इतना बेरा है। बावली हो। उसनै बेरा है, उसनै बेरा है, उसकी माँ किसी सै। मेरे भीतर में सै यो दुख। दुख तो म्हारे भी घणा है, लेकिन हाँ, सै दुख। थारे किम्मे दुख कोन्या, दुख होता ना तो दूसरी बहू आ जाती इबने। तो डांगर पशु हो गए, हाँ। बांध आऊंगा खूंटे किसे के और ले आऊंगा। आधी बात करण लाग रही तू भी। जब पेड़ के किमे फ्रूट ना लागे ना, तो उस पेड़ नै उखाड़ के फेंक दे हैं। बेरा होगा इस बात का। मन्नै तो उल्टी बात कर रही है, ठीक सै। मैं ही उल्टी बात करूँ हूँ। दीदी, दीदी, सो थे? ना, नाचूं थी, दिखूं कोनी? जाए भाभी, खामखा नींद खराब कर दी। बता के हो गया? देखियो माँ, मेरे तै क्यूकर बात करे है, थोड़ी आप ए समझा दो। क्यों भाभी, माँ कोई बालक सै जो माँ नै समझा दूं? जो उसनै दिखै है वा तो कहेगी, अर जिस चीज का दुख सै उसके बारे में भी सुणावेगी। वा चीज तू बर्दाश्त कर। तो दीदी, इसमें मेरी क्या गलती है? गलती तेरी कोनी भाभी, गलती तो मेरी माँ की है, अर सब तै बड्डी मेरे बाबू की है। जब मेरी माँ नै नू बेरा पट्या ना कि तेरी रिपोर्टां में नू आया, तू कदे माँ नी बण सकती, वा तो मेरे भाई नै दूसरे ब्याहवै थी अर तन्नै इस घर तै ताड़ै थी, पर मेरे बाबू नै छाती कै पां लगा लिए। जब वो मान जा ना, तो इब ना तू इस घर में ना रहवै, अर दाऊ मेरे माँ पोता पोती खिलावै। आप तो नू मत बोलो, माँ तो बोले है। क्यों, मैं क्यों ना बोलूं? मेरा दुख कोनी होंदा? मैं कोनी चाहती के कि मेरा भी भतीजा भतीजी होवे, हैं? मन्ने भी कोई बुआ कहणी आवे। आप नू क्यों बोलो हो? इतनी मीठी माई ना बणे, समझ गई? म्हारे सारे घरक्यां के सपने डुबो दिए तन्ने। मेरे भाई में कोई कमी कोनी, कदे तू नू सोचती हो कि हाँ। तो और के करूं? थम जो बोल बोलो, उनके जवाब तो कोन मेरे धोरै। जवाब क्यों होंगे तेरे पे? तेरे में कमी ए इतनी है। एक बात बताऊं भाभी, जै तेरी जगह मैं होऊं ना, या तेरली सी मेरे में बण जा, तो मैं खुद आगल्यां का घर छोड़ दूं, पर ना, तू तो इनकी छाती पे बैठी है, जमा सांपण बणी। तेरे मुंह पर थोड़ी बहुत भी शर्म ना है। तो मैं कित जाऊंगी थी? मेरा तो गरीब बाप है, मन्नै क्यूकर राखेगा? हम भी तो राख रहे हाँ, म्हारे के काम की सै तू, फिर भी तो राख रहे हाँ, फिर तेरा बाप क्यों नहीं राख सकता? पर तेरे मुंह पर शर्म कोनी थोड़ी बहुत भी? बेरा ना के घोल के प्या राख्या है उस भाई ती। चली जा इब उरा तै, उरे बैठी रहेगी के? थोबड़ा ना कर लेगी, खामखा नींद और खराब कर दी। भाई, माँ, माए। हाँ। उरे नै आ एक बै, और उस भाई ने भी बुला के लाइए। लेके आऊं हूँ। सोमबीर। हाँ माँ। उरली कानी आ भाई एक बार। हाँ माँ, के कहती? प्रिया बोलने सै, आ जा। हाँ, बोल। उरे नै बैठ माँ। हाँ भाई। उरे नै आ रे तू। के बात होगी? माँ, इस तै नू बूझ ले, इसका के जी में है। मेरे तै एक बात बता भाई, क्यों ना तलाक देता तू इस बंदो ने? बेबे, तामी छोटी छोटी बातां पे। यो आपकी बात पूरी करागा ना इतनी बार में तो चाहे। तो छोटी छोटी बातां में भी इतनी कोन बढ़ाया करे। तलाक। मेरी बात सुन, ना तो घर में कोई लड़ाई झगड़ा होया, ना भाई बात खाण पीण पर बिगड़ी, ना लेन देन पर बिगड़ी, ये होया करे छोटी बात। रे उसका बालक कोनी होंदे, जिंदगी भर तू बाप कोनी बन सकता। बेबे, बालक हो जांगे, के उम्र सै इबे उसकी? कद हो जाएंगे, जब रिपोर्ट में साफ साफ आ गया, इसका के बात हो ही नहीं सकते। इब्बे उसके छठी के पोतड़े सूखे हैं के? बेबे, हमें अनाथ आश्रम में तै लियावांगे कोई, पाल लेंगे। ले। क्यों? अनाथ आश्रम में तै लियाओगा, जिसकी जात का बेरा ना, धर्म का बेरा ना, खून का बेरा ना, किसका बालक सै, किसका नहीं है। ए बेबे, और उन कानी तू बाप कुहाओगा। वह भी तो इंसान सै। इंसान तो सै, म्हारा खून तो कोनी। फिर कुण समझावे इसने या बात? इसका तो लुगाई का भूत चढ़ रहा है, बेरा ना के चूर हो रहा है इसा। बेबे, वा भी किसे की भाण सै, ठीक सै। फिर तू ही अपनी बेबे बनाओगा के उसने? बेबे कोन बनाऊं मैं, मैं उसने धोखा कोन दे सकूं। मैं सात वचन लिए थे, फेरे होए, ठीक सै। और रही बात बालकां की, उनमें एक वचन यो भी होंदा होगा कि मैं थारे घर परिवार ने सारी खुशी दूंगी। बेबे, होवे सै कि नहीं? उसका हाथ में कोनी खुशी देणी, खुशी वो मालिक देगा, ठीक सै। कर ले बात। और मेरी तो जान मरण में आगी। भाई, उसका हाथ में तो कोनी, पर थारे हाथ में तो है कि थाम इस घर में चिराग जला सको, सै कि नहीं? ताड़ दियो कि जरूरी सै, फिर ब्याह लेंगे तने। छोरी, तू इतनी बात ना मार बड़ बड़ की, ठीक सै? समझावे सै या, बात कोनी मारती। वाए बात सै माँ, भाइयां का ब्याह होया बाद ना भाण अपने आप बुरी लागण लाग जाया करे। बेबे, वा बहुत अच्छी है, तन्ने घरी आवड़ी ने बढ़िया तै बढ़िया सूट दिए हैं, और आज तू ये बोल बोले है।